बबुआ भगवान राम सती से कहतन कि सती अरे अपने तयलू सती ए सती कि यह भोला जी के छोड़ के दिल तोड़ काहे के हंसावतारी ना जगत बदना करी काहे के हंसावतारी ना जगत बदना कि यह तीन लोक के मालिक रहुआ जान ले जहान में तीन लोक के मालिक रहुए बानी कि यह तीन लोक के मालिक रहुआ जान ले जहान कि बानी महादानी कहे वेद के माता सती कहता कि काम ठीक ना हो कि निको नहीं लागे तोहर काम निको नहीं लागे तोहर काम नहीं लागे तोहर माता सती जब महादेव पर शक कैली तब महादेव कहतन कि जा अगर तारा शंका बा तो साक्षात दुनिया के मालिक राम से सावधान लक्ष्मण बारो जाके तू शंका मिटा ला तुलसी बोली खनी मानस में कि जा तुम्हारे मने अति संदेह परीक्षा सती अगर तहरा मन में शंका हमरा बात के भरोसा ना हो तो जा जाके तू परीक्षा ले ला भगवान से सती सीता के भेष बना के बबुआ अब भगवान राम के परीक्षा ले खातिर पहुंच गइल बानी ओइ जे भाल लगल बबुआ कि अरे सीता के भेषवा अरे बनाई हो सती चल हरसाई बबुआ लक्ष्मण जी कुछ धोखा खा गई लेकिन भगवान राम धोखा खैले ना प्रखंड अध्यक्ष वार्ड सदस्य के श्री अर्जुन पासवान जी, दिल मोहम्मद जी, टुनटुन डाय, बखरी बराई, उप मुखिया विभा देवी, आरजेडी, उनका तरफ से हजारों 1000 के पुरस्कार मिलवा अभिनंदन और शुभकामना जय जयकार। ध्यान दो कि सीता के भेषवा बनाई हो सती चले सीता के भेषवा बनाई हो सती चले सीता के भेष बना के सती जब चले लगली तब महादेव अंतर ध्यान से देख रहे हैं कि सती कौन कौन खेला करता है कि अरे अंतर ध्यान से देखे शिव ज्ञानी अंतर ध्यान से देखे शिव ज्ञानी अरे है बतिया के सोची सोची भइले पानी पानी एहो भेद इहो भेद कहलो ना चाही हो सती चल ओहो इहो भेद कहलो ना चाही हो सती चल बबुआ भैया जब भगवान शिव के बात के बर्दाश्त भइल ना बबुआ भैया ते एने भगवान राम जे हो सती पर नजर पड़ल बा तब माता सती से भगवान राम कहते हैं कि हे माता ई रूप में रुआ काहे आई बानी हम जानता नहीं कि जगत के माता जगदम्बा तू सती ही हो बबुआ भैया कितना माने ली काहे तू हर से बगरा घींच के फाड़ फूड़ देबे कारे एकदम प्रेस में हां तो ये भगवान राम कहता नहीं सती से बहुत पुराना धुन है बबुआ कैसे हो गुड्डू रंगीला के धुन आई रहे
खालो तिरंगा गोड़िया हो फार के जा झार के कि यार खालो तिरंगा